बाप माई छूटी बाकी में हरी न छूटी दुनिया के रितबा। बाप माई छूटी बाकी में हरी न छूटी दुनिया के रितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। दूधवा की कर्जा की हो कैसे चुकाई। मेहरी के प्यार इतना लेतल भाई। दूधवा की कर्जा की हो कैसे चुकाई। मेहरी के प्यार इतना लेतल भाई। जब ले जरूरत बाकी तब हिल के हो के हितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। दुनिया के गजबे बनल बाटी रीति। जे जमन करी ओइसन ओकर पबीती। दुनिया के गजबे बनल बाटी रीति। जे जमन करी ओइसन ओकर पबीती। अतुल संतोष पिंटू तब हुई कहीं न मिलत सिखबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। बाप माई छूटी बाकी में हरी न छूटी दुनिया के रितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। बेटा बेटी पाले लोग भले असर में बाकी उनहितबा। कैपिटल रिकॉर्डिंग स्टूडियो राजेंद्र कॉलेज मोड़ छपरा।